आज हमनी के यह वीडियो में परोपकार पे निबंध भोजपुरी में जानल जाए। हमनी के यह वीडियो में परिचय, परोपकार के अर्थ, प्रकृति आ परोपकार, परोपकार के महत्व, परोपकार के रूप, परोपकार के फायदा, परोपकार के उद्देश्य, परोपकार के नाम पर धोखाधड़ी। निष्कर्ष देखब जा अपन आवश्यकता अनुसार रावा कुछ टॉपिक के कम कर सकेला। परिचय, मानव जीवन में परोपकार के बहुत महत्व बा। समाज में परोपकार से बड़ कवनो धर्म नइखे। प्रकृति के हर कण में परोपकार मौजूद बा। जैसे पेड़ कबो आपन फल ना खाला, नदी कबो आपन पानी ना पिए, सूरज हमनी के रोशनी देला के बाद चल जाला। जे अपने खातिर ना दोसर लोग खातिर भी जिएला, ऊ बढ़िया इंसान होला। कवनो समाज में दूसरा के मदद करे के भाव जेतना बढ़ हुई, ऊ समाज उतने खुशहाल अवुरी समृद्ध हुई। परोपकार के भाव मनुष्य के आंतरिक अवुरी सामाजिक सुंदरता प्रदान करेला। परोपकार के अर्थ, परोपकार दू शब्दन से बनल बा, पर आ उपकार, जवना के मतलब होला दूसरा पर कैल एहसान, भा दूसरा के भलाई कैल। यानी परोपकार के मतलब होला बिना कवनो स्वार्थ के दूसरा के मदद कैल। परोपकार एगो उच्च मानवीय गुण है जवन हमनी के दूसरा के प्रति दयालु आ संवेदनशील बनावेला। प्रकृति आ परोपकार, भगवान चाहत बाड़े की हमनी के प्रकृति के माध्यम से जीवन विकास के कई गो गुण सीखी जा। यही से ऊ प्रकृति के हर अंग में परोपकार के महत्व के बारे में बतवले बाड़े। प्रकृति के सब घटक द्वारा कईल गईल काम हमेशा दूसरा खातिर होला। जैसे पेड़ पर फल होला बाकिर ऊ हमेशा दूसरा खातिर होला। नदी सब लगातार बहेली जैसे मनुष्य, जानवर, चिड़ई आ पौधा सबके जीवन बनल रहे। सूरज हमनी के जीवन के ही स्रोत है, लेकिन वो हमेशा खुद के जारा के दूसरा के शक्ति देवेला। परोपकार के महत्व, परोपकार के महत्व निम्नलिखित बा। सामाजिक सौहार्द के बढ़ावा देला। परोपकार से समाज में एकता आ भाईचारा बढ़ेला। जब हमनी के दूसरा के मदद करेनी जाता ओकरा के अपना समाज के हिस्सा महसूस करावेनी जा। इससे समाज में सकारात्मक माहौल बनेला। मानव मूल्यन के बढ़ावा देला। परोपकार से दयालुता, करुणा, उदारता आ सेवा जैसन मानवीय मूल्यन के बढ़ावा मिलेला। ई मूल्य हमनी के एगो बेहतर इंसान बनावेला, समाज के खुशा सुरक्षित बनावेला। परोपकार से समाज में गरीबी, अभाव अवुरी असमानता कम हो जाला। इससे समाज में शांति आ स्थिरता बढ़ेला। परोपकार के रूप, परोपकार के कई गो रूप होला। हमनी के आसपास के लोग के मदद के परोपकार कर सकेनी जा। हमनी के जरूरतमंद के खाना, कपड़ा, भा पैसा दे के मदद कर सकेनी जा। कवनो बीमार भा घायल आदमी के मदद कर सकेनी जा। कवनो गरीब भा अनाथ बच्चा के पढ़ाई भा देखभाल में मदद कर सकेनी जा। कवनो प्राकृतिक आपदा के शिकार लोग के मदद कर सकेनी जा। हमनी के कवनो सामाजिक काम भा कार्यक्रम में भाग लेके भी परोपकार कर सकेनी जा। परोपकार के फायदा, परोपकार से हमनी के निम्नलिखित लाभ मिलेला। आध्यात्मिक सुख, परोपकार कैला से हमनी के आध्यात्मिक सुख मिलेला। दूसरा के मदद कैला से हमनी के एगो बढ़िया आ संतुष्ट जीवन जिए के मन करेला। सामाजिक सम्मान, परोपकार कैला से हमनी के सामाजिक सम्मान मिलेला। लोग हमनी के एगो बढ़िया आ परोपकारी व्यक्ति के रूप में देखेला। आंतरिक ताकत, परोपकार कैला से हमनी के भीतरी ताकत मिलेला। दूसरा के मदद कैला से हमनी के आत्मविश्वास अवुरी हिम्मत बढ़ेला। परोपकारी व्यक्ति के दिल में शांति अवुरी सुख निवास करेला। ओकरा केहू से नफरत भा ईर्ष्या ना रहे। परोपकार के वजह से दिल में कड़वाहट के भाव ना होला। परोपकार के उद्देश्य, परोपकार के उद्देश्य निम्नलिखित बा। दूसरा के मदद कैल, परोपकार के मुख्य उद्देश्य दूसरा के मदद कैल होला। हमनी के परोपकार करके दूसरा के जीवन में सकारात्मक बदलाव ले आ सकेनी जा। समाज के बेहतर बनावल, परोपकार के माध्यम से समाज के बेहतर बनावल जा सकेला। जब हमनी के दूसरा के मदद करेनी जा त समाज के एगो बेहतर जगह बनावेनी जा। मानव मूल्य के बढ़ावा देहल, परोपकार मानव मूल्य के बढ़ावा दे सकेला। परोपकार के माध्यम से हमनी के दयालुता, करुणा, उदारता आ सेवा जैसन मूल्यन के बढ़ावा दे सकेनी जा। परोपकार के नाम पर धोखाधड़ी, कबो कबो लोग परोपकार के नाम पर धोखाधड़ी भी करेला।
ऊ लोग दूसरा के मदद करे के नाटक करेला, बाकी रो लोग के असली मकसद दूसरा के फायदा उठावल होला। ऐसन लोग के परोपकारी न मानल जा सकेला। अवरी हमनी के ऐसन लोग से बच के रहे के चाही। निष्कर्ष, परोपकार कैल हमनी सबके कर्तव्य है। हमनी के परोपकार करत रहे के चाही या दूसरों के भी ऐसने करे खातिर प्रेरित करे के चाही। परोपकार कैला से मानव हृदय आनंद सुख शांति के अनुभव करेला। हमनी के आपन ताकत आ क्षमता के इस्तेमाल करके दूसरा के सेवा करे के चाही और लोग के पीड़ा दुख से राहत देवे के कोशिश करे के चाही। हमनी के आपन कर्तव्य के निभावे के चाही, बिना कबो दूसरा के प्रतिहीनता के निस्वार्थ रूप से मदद करे के चाही। परोपकार सज्जन लोग की विशेषता है। इसे कहल जला कि परोपकार मानव समाज के आधार है।